बावड़ो कचे वारे इलाइक़े में IGSN गुलाम नबी मेमन जी हिदायतुनि ते रोहनकी कचे वारे इलाइक़े में SSP घोटकी समीउल्लाह सुमरो जी अॻवानी में मेगा ऑपरेशन शुरू कयो पियो वञे। DSP बावड़ो अब्दुल क़ादिर सुमरो मूजिब 6 APC चेन ऐं बख्तरबंद गाॾियूं रेंजर्स जूं 15 ऐं पुलिस जूं 25 मोबाइल गाॾियुनि जी मदद सां ॾोहारियुनि ऑपरेशन शुरू कयो वियो आहे। ॾोहारियुनि जी ख़ात्मे ताईं ऑपरेशन जारी रखियो वेंदो। ही ऑपरेशन वॾे पैमाने ते कयो पियो वञे। ॾोहारियुनि जी ठिकाणनि खे बाहि ॾेई साड़ियो वियो आहे, जॾहिं त इलाइक़े ॾांहुं ईंदड़ वेंदड़ गाॾियुनि जी पिणु सख़्त चकास कई पई वञे। DSP मूजिब जेसिताईं ढालरनि जो मुकमल ख़ात्मो न थींदो उन वक़्त ताईं ऑपरेशन जारी रहंदो।